අපේ රටේ ජනතාව නියෝජනය කරන මහජන නියෝජිතින්ට ඒහා සමානම අයිතියක් තිබෙනවා ජන වරමෙන් බිහි වුණු දේශපාලන පක්ෂයක මන්ත්‍රීවරයෙක් හැටියට තමන්ගේ අදහස් තමන්ගේ මතය පාර්ලිමේන්තුව තුලත් ඉන් පිටතත් ඉදිරිපත් කරන්න එක ප්‍රජාතන්ත්‍රවාදී රටක ලක්ෂණයක් මොනම ආකාරයකින්වත් කිසිදු ආකාරයකින්වත් කතරම් බලගත වූවත් ඒ අයිතිය කෙලසන්නට පුද්ගලයෙකුට කණ්ඩායමකට හෝ වෙනත් සමූහයකට එහෙම අවස්ථාවක් අයිතියක් නැහැ. හරින් ප්‍රනාන්දු මැතිතුමා ස්වකීය අයිතිය භාවිතා කරමින් තුමගේ අදහස් ඉදිරිපත් කළා. ඒ අදහස් महाजन नियोजितवरेक हटिटिदिरीपत करूप अदहस मेरटे सिविल पुरवेसी एक हटिटिदिरीपत करूप अदहस मुनेमु आकार किन्ने अदहस वल्ट तर्जन गर्जन एल्लवेनवद तहंची एल्लवेनवद अदहस वल्ट विरुद्धव यम यम प्रकोपकारी क्रियादाम्यं सिदुवेनवद ये अभी तरे हिला दकिनो पमनक नो मेरटे महजन नियोजितिंट वगेम मेरटे पुरवेस्य अंट ये तिबेन्नाव कथाकिरी मे ऐतिय वेनुवेन समगि जन बलवेगे अभी निरंतरेन्म अर्गल करनवा सटन वदिनवा ये ऐतिय सुरक्षा करन्नट अभी दिविहिमियन कैपवेनो एनिसा मे अवस्थावे विशेषन्म एक पैतकिंग हरिन प्रणांदु मैतुमागे आरक्षा विन्विन अभी पक्षयक हटियत बलवेगयक हटियत एतुमागे सुरक्षित भावे तहुरु करन्न अभी अनिवार्यम एकट हिटगन्न एतुमाट यम किसी म्लेच्छ प्रहारयक एल्लवेनवानं ए प्रहारे अभी सलकन्ने अपिटम पौद्गलिकव एल्लवेन प्रहारयक हटियत समगि जन बलवेगे विन देशपालन प्रवाहन वगी निवे अपे बलवेगे तुल साहुमिकत्वे एकमुतु भावे सहोदरत्वे ए सियल्लक्म ए होंद गुणांगयन सियल्लक्म तिबे हरिन प्रणांदु मंत्री तुमा कियन्ने अपे गमने सामाजिके अपे प्रगतिशीली नूतनवादी व्यापारे पेरमग गमन करवे अनागत नायके इतुमाव मुनम आकार किन्वत मुनयम हो क्रम वेदी किंग हो इतुमाट हानिया सिद्ध वेनवाना बहुम पहदिलिव अभी किया क्या मती मे वर्तमान तत्वे तुल जनाधिपति तुमत मे रजयत एट वग किया नटो एनी साप इल्ली मक्रनो අඩුමතරමින් මේ අවස්ථාවේ මනුෂ්‍යත්වයේ නාමෙන් හරින් ප්‍රනාන්දු මැතිතුමාගේ ආරක්ෂාව වැඩි කරන්නට කටයුතු කරන්නට ඕන. අපි දකිනවා විවිධ ප්‍රතිපක්ෂ සමාජිකින් මේ කාරණාව විහිළුවට ලක් කරලා තිබෙනවා. මම හිතන්නේ ඒ ඇත්තොන්ට තමන්ගේ ආරක්ෂාව හොඳින් තිබෙන නිසා තමන්ට විරුද්ධ මතයක් දරන අයගේ ආරක්ෂාව විහිළුවක් වෙන්නට පුළුවන්. breaking.lk